जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। ग्रां दे लोकें दी ऐ मिठड़ी जबान, डोगरी भाशा उं'दी ऐ जिंद जान। दोस्तो, पराने जमाने दे बिच ग्राईं बचपन जेह्ड़ा ऐ, ओह्दियां नरालियां खेढां हां। ग्रां दे बच्चे कुतै कबड्डी खेढदे हे, कोई डंड पलाओ, ते जेह्ड़ियां कुड़ियां ग्रां दियां, उं'दा खेढां होंदियां स्टापू, किकली ते कुतै पंज गीटियां। एह् कुड़ियां इस ग्रां दियां अपनी खेढ खेढा करदियां, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने, इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करना ऐ। केह् नांऽ जी थुआढ़ा? ईशू शर्मा। ईशू जी, पढ़दियां ओ? हां जी। केह्ड़ी क्लासा च? बीएड। बीएड करा दे ते अपने हड्ड सुक्की जंदे न आखिर बीएड करने बास्तै। किन्नी मेह्नत करनी पौंदी? मेह्नत ते करनी पौंदी ऐ। हर इक फील्ड, जिस मर्जी फील्ड दिक्खो, हार्ड वर्क ते करना ही पौंदा ऐ। हार्ड वर्क दे कन्नै कन्नै, जि'यां में पैह्लें बी बजुर्गें च बैठियै बी इक गल्ल पुच्छी, पर स्कूल दे बिच बीएड तां करा दे, भी तुस बी शिक्षक बनना। हां जी। शिक्षक बनना ऐ ते स्कूल दे बिच मॉरल वैल्यू दा सब्जैक्ट बी ऐ नैतिक गुणें बास्तै। हां जी, हां जी। पर केह् बजह ऐ कि नैतिक गुण अज्ज नमीं पीढ़ी च लभदे घट्ट? मनदे ही निं ऐ गल्ल अपने पेरेंट्स दी, होर केह्, पेरेंट्स दी गल्ल सुनियै जान ते फिर ते कुछ निं बिगड़े। जी। मतलब अपनी करनी कि नेईं, हून जि'यां जि'यां ट्रेंड चेंज होई जा दा, ट्रेंड दे नाल चलने दी कोशिश करदे ऐ और पिछली चीजें गी भुल्ली जा दे न। ओह् तुस बी मनदियां न अपने घरै आह्ले दी गल्ल? हां जी, मनदे। सच्च आखा दियां? हां जी। झूठ मारा दियां? नेईं, नेईं। जे गल्ल मनदियां हो ते फ्ही ते घर आह्ले दस्सी ओड़ना भी गल्ल मनदियां न, अहें आखा दे अज्जकल दी कुड़ियां मनदियां। नेईं। इक गल्ल ऐ, जि'यां स्कूल जंदे ओ, कालेज जंदे ओ, साढ़ी कुड़ियां अपनी भाशा दा कत्ल करदियां। हां जी, हां जी। उल्लै केह् मना गी होंदा, इक डोगरा होने दे नाते अपनी भाशा भुल्लनी चाहिदी? नेईं भुल्लनी चाहिदी, ओह् दुख होंदा ऐ। हून अस जि'यां बीएड करा ने, साढ़ा सब्जैक्ट बी ऐ, टीचिंग सब्जैक्ट इंग्लिश ऐ ना, ओह्दे नाल दस्से दा ऐ कि डोगरी गी कैं ओह् करा दे, लेकिन असें अपनी क्लास च काफी अच्छा बोल्लेआ कि इसी नेईं भुल्लना चाहिदा। उ'ऐ मैम सना दी कि ट्रेंड नाल चेंज होने पौंदा, लेकिन ट्रेंड नाल बेशक्क चेंज होवो, अपनी इसी बी लेइयै चलो नाल नाल, इंग्लिश गी बी इक गल्ल होर पुच्छना चाह्न्नां, चलो ठीक ऐ, हून उम्र बी आवा दी, कल गी घर आह्लें रिश्ता तुप्पना ऐ, ते जिसलै कुड़ी मुड़े दी रिश्ता होंदा ते गल्लबात कुतै टैलीफोन पर होऐ ते हिंदी बोलदे न, कदें डोगरी निं बोलदे। हां जी, ओह् केह् बजह ऐ? ओह् पता निं हून केह् ऐ। हून कल गी थुआढ़ा नंबर लग्गग, जे कुतै गल्लबात होग ते हिंदी बोलनी जां डोगरी बोलनी? डोगरी अपनी। ते जे डोगरी बोली, उद्धरा जवाब होई जाना ना कि कुड़ी गी औंदा कक्ख निं। हां, ओह् बी होई जंदा, स्हेई ऐ। ओह् बी होई जंदा। ओह् अपनी सोचने उप्पर ऐ कि अगले बंदे ने केह् सोचना थुआढ़े। अपनी सोच पर ऐ, तुसें बोलना चाहिदा। थुआढ़ा केह् नांऽ जी? वंदना मेहरा। वंदना जी। हां जी। डोगरी आह्ला ताप उतरी गेदा जां चले दा ऐ? नेईं, नेईं, डोगरी, डोगरी अपनी भाशा ऐ। डोगरी अपनी भाशा, पर भुलदे जा करदे न लोक। हां जी। अपने मां सतुल्ल भाशा होंदी ऐ, हां जी। जेह्ड़ी मातृभाशा होंदी ऐ। किन्ना तुस बच्चें गी अपने, हां जी, डोगरी सखागे? हां जी, हां, जरूर सखागे। मिगी निं लगदा कि अजकल मावां गै कत्ल करा करदियां ज्यादा बच्चें गी डोगरी बोलने कोला। नेईं, नेईं, डोगरी ते आनी चाहिदी ना। वैसे जि'यां जिस स्हाब दा स्कूल च जाना, कि जि'यां टीचर हिंदी च गल्ल करदे, बच्चे हिंदी च गल्ल करदे, बिच इक बच्चा डोगरी बोले, उत्थै बोलदे कि एह् पता निं कित्थुआं आए दा ऐ। इस वास्तै कि डोगरी उसी आनी चाहिदी बोलना, लेकिन बाह्र जाने वास्तै उसी हिंदी बी जरूरी ऐ। हिंदी सिक्खै, अंग्रेजी सिक्खै, पर जिन्ने चिर तगर अपनी मातृभाशा निं आवै, हां जी। ओह् आखदे भाई बाह्र क्लासां बी चार पढ़ी लैओ, ते फ्ही ओह्की मातृभाशा निं औंदी। कुछ छोटी बच्चियां न, बच्चे थोह्ड़ा अग्गें आओ। केह् नाम ऐ तेरा? दामिनी शर्मा। दामिनी जी, तुस बी पढ़दियां ओ? हां जी। केह्ड़ी क्लास च? 12th standard. 12वीं च पढ़ा करदियां, मेरे ख्याल सुक्कियै तिल्ला होई गेदी मोइये, भार बड़ा सिरा पर। जी। कद की निं बधा दा? पता निं। पढ़ाई दा बोझ ऐ। पढ़ाई दे बोझ कन्नै कन्नै इक गल्ल होर पुच्छां में थुआढ़े कोला। अग्गें 7मीं, 8मीं, 9मीं तगर कुड़ियां पढ़दियां हियां ज्यादा, 10मीं तगर जेह्ड़ी पुजदी ही, बड़ी घट्ट पुजदी ही। घर आह्ले मां प्यो हत्थ पीले करी ओड़दे हे, तौले सुरखरू होई जंदे। अज्ज कुड़ियें गी आजादी मिला दी, पुत्तरें दे बराबर धियें गी पढ़ा दे लोक। जेह्ड़ा फर्क ऐ अज्ज जां मिटी गेदा? नेईं, मेरे अकॉर्डिंग अजकल दा फर्क, ओह् फर्क जेह्ड़ा ओह् खत्म होई गेदा, क्योंकि पैह्ले जमाने च लोक जेह्ड़े आ ओह् पैह्ले बड़ा छोटी सोच रखदे हे कि कुड़ियें निं पढ़न देना, कुड़ियें थोह्ड़ा बाह्र निं जान देना ज़्यादा। पर अजकल ऐसा कुछ निं ऐ, जि'यां मतलब मुड़ें दे बराबर ही कुड़ियां रक्खा दे। अगर मुड़े 10th तक पढ़दे ते कुड़ियें बी ओह्दे कोला अग्गें ही जा दे। अग्गें मुड़े दी सोच रखदे हे मां प्यो कि मुड़ा पढ़ग ते साढ़ी सेवा करग। अजकल कुड़ियां बी मां प्यो दी सेवा करा दियां। हां जी, अज्ज पैह्लें, क्योंकि सिद्धी गल्ल ऐ, जेह्ड़े पैह्ले मुड़े, जेह्ड़े पैह्ले कुड़ियां निं होंदियां हियां इन्नियां, उ'नें मारी ओड़दे हे। अजकल कुड़ियां बी ऐ, अजकल इनफैक्ट मुड़े घट्ट ऐ और कुड़ियां ज़्यादा न। तो ताइयें मतलब अगर जेह्ड़े कम्म मुड़े करी सकदे, ओह् कुड़ियां बी करी सकदियां।